Dear students, Thar education YouTube channel में मैं कृष्णलाल परमार आपको खुश आमदीद कहता हूँ। पिछली वीडियो में पढ़े थे सिंधी प्राइमर का 8वां सबक, आज हम पढ़ेंगे सिंधी प्राइमर का 9वां सबक। सबक को पहले हम हिजे से पढ़ेंगे, बाद में रवा से। तो आइए पढ़ते हैं सबक को हिजे से। सीन ज़बर स, बे ज़बर ब, काफ पेश को, स ब को, नून अलिफ ना, हमज़ो वाव नून पेश ऊ, ना ऊ, हे ये ज़र ही, हमज़ो पेश ओ, ही ओ, वाव ज़बर व, नून पेश णो, व णो, अलिफ मदा, हे ये हे, आ हे ये ज़र ही, हमज़ो पेश ओ, ही ओ, दाल ज़बर ध, नून पेश णो, the णो, अलिफ मदा, हे ये हे, आ हे ये ज़र ही, हमज़ो पेश ओ, ही ओ, ढाल ज़बर ढ, काफ ज़बर क, नून पेश णो, ढकणो, अलिफ मदा, हे ये हे, आ हे। अब रवा से सबको नाऊं, हियो वणो आहे, हियो धणो आहे, हियो ढकणो आहे। सबको नाव का मतलब है नवा सबक। हियो वणो आहे का मतलब है ये दरख्त है। हियो धणो आहे का मतलब है ये रेवड़ है। बकरियों या भेड़ों के झुंड को धणो कहते हैं। हियो ढकणो आहे का मतलब है ये ढक्कन है। इस सबक में जो हम अल्फाज पढ़े हैं वो हैं वणो, धणो, ढकणो। इन अल्फाजों में कितनी आवाज़ें हैं? वणो में दो आवाज़ें हैं, व अणो, व वावदर अणो, अणो पेशणो। धणो में कितनी आवाज़ें हैं? दो, ध अणो, ध दाल दबर ध, अणो अणो पेशणो। ढकणो कितनी आवाज़ें हैं? तीन आवाज़ें हैं, ढ क अणो, दाल दबर ढ, काफ ज़बर क, अणो पेशणो, ढकणो। अब मश्क, खे ज़बर ख, अणो पेशणो, खणो, खणो यानी लो, वाव ज़बर व, ढाल दे ढे, व ढे, व ढे का मतलब है काटो। काफ ज़बर क, रे से रे, करे, करे का मतलब है करो। काफ ज़बर क, पे ज़र पे, कप पे, कप पे का मतलब है काटो। पे पेश पो, ते ज़बर ट, प ट, लाम ज़बर ल, काफ पेश को, नून पेशणो, लकोणो, खे ज़बर ख, नून पेशणो, खणो, प ट, लकोणो, खणो का मतलब है बेटा लाठी उठाओ। अलिफ पेश ओ, ठे ज़बर ठ, ओ ठ, हे ज़बर है, काफ ज़बर क, लाम ज़ेर ले, हक ले, उठ हक ले का मतलब है ऊँट हाँक। वाव ज़बर व, नून पेशणो, वणो, नून ज़बर न, वाव ज़बर व, डाल दे ढे, वढे, वणो न वढे का मतलब है दरख्त मत काटो। डियर स्टूडेंट्स, आज हम पढ़े हैं सिंधी प्राइमर का 9वां सबक। अगली वीडियो में हम पढ़ेंगे सिंधी प्राइमर का 10वां सबक। आज की मेरी ये वीडियो आपको अच्छी लगी हो तो लाइक, शेयर और कमेंट ज़रूर कीजिएगा और मेरे इस चैनल थर एजुकेशन यूट्यूब को सब्सक्राइब कीजिएगा। शुक्रिया।